हाँ हाँ एकदम सही लोकेशन जाता, आगे से जाके अमूर जाइए तनिए। अच्छा हाँ चल। भैया का लोकेशन है वहाँ भैया हो घूमा तनी। हाँ बस बस। अरे प्रेम। प्रिया रे तू एकरा के चिन्ह तारे? ना ना हम तो पूछा था नहीं कौन बिया। रौरा लेकिन के बानी? हमने दोनों आदमी प्रेम के मेहरारू। लागत हम गलत जगह आ गइल बानी। ठीक बा। अरे साला उन्हें डबल भी है ना प्यार। उ लड़की कौन बिया रे? उ तोरा के चिन्हतिया ते ओकरा के चिन्हत रे? प्रिया जावना के बारे में वही बताओ तो नहीं है हमार प्यार। अच्छा दीदी इतना पता लगा के इतना मेहनत क के प्रेमवा के लगे आए रहू शादी दूधू को क ले बा ओकरा पर केस करना। अरे पागल, जौन लड़की दिल में रहे वाला इंसान से सच्चा प्यार करे ले ना तो वो ओकरा के बदनाम करेले और ना ही परेशान करेले। तो अच्छा ये बात बा तो सर वाला काहेला फूल जिया नहीं रोक के जा हम लेके आवत उतर रुक के जावत लेके। अरे बोल बोल हम वही खातिर आइल बनी। अरे फुटल तो कदीर बाटे अखिया में नीर बाटे आ दिल में न धीर बाटे। रे साफ सुथरा बोलेगी, यहाँ हम टाइम पास करने आए हैं। मुझे रे बस सोझा जोनी टाइम पास कीजिए ना बेस्ट कीजिए। मुझे रे बस सोझा जोनी टाइम पास कीजिए ना बेस्ट कीजिए ना बेस्ट कीजिए। दागाबाज होइला भर को अरेस्ट कीजिए, धोखेबाज होइला भर को अरेस्ट कीजिए। अरे अरे तू ज्यादा हीरोबाजी करेगा। हौलदार मार सारे के गाड़ी पर 4 पैना। ए खबरदार जे के हमरा भतार के छुअल। हमारा भतार के जे अंगूरी देखाई काट दे बहुत आँख फोड़ब हो। सीधा साधा पिया पे जे धर इल्जाम काम कह देब त मामा नहीं छोड़े हो। कोइले बानी शादी हैया भागी हरम जादी झूठ बोलतिया झारी एकर गारा दाजे। एही रे सवतिया के बतिया न सुनी छिनल चाहतिया हमार मारा दाजे। एही रे सवतिया के बतिया न सुनी। अरे साला दिमाग खराब करेगा लोग। अरे अब कहाँ गया? पकड़ पकड़ पकड़। अरे साहेब, अरे दरोगा जी माफ कर साहेब, दिलवा नादान बा हमारा के जाए दिला गोल मैदान बा। खतरा में जान वाला गोल मैदान बा। प्रिया की शादी। प्रिया प्रिया ए प्रिया प्रिया ए प्रिया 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 रुक जा प्रिया।
लेकिन ना उनको तो शादी की डेट आज बा। हेलो ए दोस्त तनी जल्दी से गाड़ी लेके झझिया पुल पहुँच तो। हमार गाड़ी कोनो सरकारी ना हो बाबू। झझिया पुल पर बिना तेल के झोटिया में से लेके आएंगे। तेल के पैसा भेजो। अरे साला तोरा गाड़ी के तेल भागता इन्हें हमारा माल कोनो और लेके भागता। आज ओकर बारात बा, तोरा गाड़ी में तेल डलवा दे। आओ ते पहुँच। ठीक बा लेके आओ तनी हो रुक। बैठ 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 जल्दी बैठ। चल चल। अरे तो इतने बेचैन काहे बारिश? बारात तो यही पड़ जाई। हाँ बारात तो यही पड़ जाई। बारात तो यही पड़ जाई लेकिन दूल्हा बदलाई। चिहो मत। दूल्हा के उतार के ओकरा के पीट के ओकर कपड़ा तोरा के पहना दे, जयमाला पर चढ़ा दे। साले फिल्मी उपाय लगावा तोरा गधा के मार खेबा का। तोरा बियाह करे के बा? हाँ करे के बा। तो देखत रहो हमरा दिमाग के कमाल। देखो तो गाड़ी आ गई। रुकिए ना थोड़ा पेशाब कर ले। हमने के और काम आसान हो गए। लागो तो सब पेशाब कर जाता। चल चल। करे सरवा। क्या हुआ भैया? क्या हुआ भैया ना? बोलिए ना क्या हुआ? बोलिए। गेटा बा खोल है खोल जल्दी खोल। हमारा माल से बियाह कर दे। अरे भाई पैसा चाहिए तो पैसा ले लो यार। पहली बार शादी करने जा रहा हूँ, छोड़ दो मुझे। हमार प्यार तोरा पैसा से नहीं के, हमार प्यार तो ओकरा से बा जेकरा से शादी कर जाता रे। बारात के खर्चा रही तोरा बाप के आ शादी होई हमरा यार के। चल दो। चल दे पैसा। भैया तारते कहाँ से मोछा गइल? उ पेशाब करत नहीं बैठ के नु त पेशुआ के धारवा हमरा मुंह से बिल में चल गेला। मुंह से बुझा के हमरा मुंहे पे कूद गइल। सरवा नाक के नीचे काट ले बा। हमरा तो तेरा बोली में बदलाव लागता। चुप सरवा चुप। खुद माला बता। सरवा तोरा में हमारे भाई के लक्षण नहीं खिला। सरो एको ठो बोल मारम की जयमाला पर से झिमला जेबा मोरी के नाला में। के बेटा ऑर्केस्ट्रा में आइल बड़ा अकेला दे हम की छितरा जाइबा। का है जीजाजी बोकनियन मोच बढ़ले बानी तो साफा बोके बानी का। आई हमरा दीदिया के हाथ पकड़ के ले चली। हां दे बोका का पोछ कहता रू तारे से मोट करई कोई के सोच कर देले बानी। रुके रुके कहाँ? सुनिए ना, जाने दीजिए ये मेरे देवर जी हैं। देवर जी हैं चाहे भतार जी हैं, जयमाला पहनते सिर्फ माल का है, बैल का ना। रे मुतपिया ना, हमरा देवर के बाल भोले बैल खानी बा, लेकिन हमनी के प्यार हीर और राजा खानी बा। हमनी जहाँ जानी सा साथ में, खानी सा साथ में, पियनी सा साथ में, सूतनी सा साथ में, घूमेनी सा साथ में। अगर ये हमरा से दूर हो या neko भी तनाप के तो यही जी मर जाए माहुर खा। देवर जी हैं चाहे भतार जी हैं, नीचे उतारिए। जयमाल पहनते सिर्फ माल का है, बैल के ना। ए चला हो। रे छोरी लसन आरती दिखाओ सन। देवर जी ई दुल्हवा के मुहावा
परामुआ के बेटा प्रेमुआ खानी निखे लागो। भौजी एकर मोछ बा ओकर मोछ ना रहे। हाँ यही से तो तनी मुनी हमू भटभटा तनी। अरे बाप खाली पर अर्थी देखा तरी से मिठाई ना खिया तरी से का बात बा। साली जी खाली आरती देखा लिए अब मिठाई नहीं खिलाए। जीजा जी ढोड़ी के नीचे मिठाई बा खाए खातिर झुके के पड़ी। अरे ई कौन मजा करे आरती में मिठाई रख के खियाओ। रे प्रिया बा तोहरा पिया जी के आज इतना मिठाई से हिवा जोड़वा दे हम सब कि तोहर मिठाई 1 महीना बाद चीख। तनी समझा दीजिए ना तो लागे पटक के खाए तो ये कोई नाटक ही है। यह के रसम हो रसगुल्ला आरती में के ना ढोरी के नीचे लटकल काटल जाला। ना ना भले हम रसगुल्ला ना खाएं लेकिन वो ढोरी के नीचे हम ना झुके। समोसा बुलबो के बदुलावा एकरा बुझाते नहीं के केगो खाए के बा देख केगो खाए के बा देख कैसे खाल जाला हम खा के बताओ तनी। हौनान भर के गवई जाके खा के चल आई तारा जाए में डर लगता जाके खा। ये जी का रसम हो। बड़ी फूर हाथ उठावा तारू लागे हम बड़ी पटक के खाए तो ये किनो जाई नाटकी है। सुनिए ना पटक दीजिएगा बिलाई लेखा झपट दिया सा अमूस लेखा सरक जाइबा। प्रिया तू आपका भी नाम प्रिया और आपका भी नाम प्रिया। आपको कैसे पता मेरा मामा के लड़की के नाम प्रिया है। अच्छा तो ये तेरे मामा की लड़की ही हो तो उस शादी के कार्ड ए प्रिया के ना ए प्रिया के रहे। हे देवा फंस गनी अब लागो तो सर्व तीसरा ना चौथा ब्याह करे के पड़ी। ए दोस्त नहीं बे ए दोस्त माल तो बदला गई कार्ड पर नाम प्रिया रहे नाम तो प्रिया बा लेकिन सर्व चेहरा बदल गई। अरे साला ठीक बा ते विधि विधान कर हम भागे के उपाय लगाओ तनी। ठीक बा भागे के उपाय ऊ का केहू डरवावा तका पसवान जी के नु घरे बरात आई बा कि नौ सार खोख दिए नु आटा मैदा लेखा सरो के गरम तेल में छान दे। कोनो भी काम करे से पहले मुंह मीठा कल जाला यही से रउआ के रसगुल्ला खिया के मुंह मीठा करैनी है। वैसे एगो बात बताई जयमाला पर रसगुल्ला खाए से लजाता नहीं तो मेहरारू के घूंघट उठाए के दिने गांव के लोग के बुलाइएगा। अगर आपका घूंघट उठाना होता तो अभी उठा देते। रे तो गलवा हमरा भगिनिया में पिलुआ पड़ल बा ए सबसे घबराइल ना जला ई रीति रिवाज ह। दुल्हा लबर लबर बाटे लाइल कई दिन से भूखाइल दुल्हा लबर लबर उताले खाई जीभ चटकावे चटर चटर दुल्हा लबर लबर। भौजी हो हमार मुंह सुखत। आई बाप हमरा देवर के मुंह सुखता अगर हमरा देवर के कुछ हो गल त पूरा समियाना में आग लगा देव। ओए नाटक ना ए जल्दी पंडित जी के बुलावा जयमाला कराओ। अच्छा रोको जातनी। का पंडित जी तरह के मैच नचवाए खातिर बोलेले बानी का के बियाह करे के बोलेले बानी। पंडित जी के जयमाला पर कौन काम बा लड़का के मारो बोलाओ तब नु मंत्र पढ़े। चलिए चाचा हई 4 साल के लड़का के कौन कैमरामैन बनले बा हो। एकरा कैमरा में तो खाली ढोरी के छेदावता। ए तो 4000 के साथ बनमु तो 40 साल के नु लइका आई कि 22000 के इंजीनियर आ जाई। ए जल्दी से माला डालो 2 घंटा मारो में भी गार जात के बैठे के पड़ी। हाय रे सर्व किस्मत माल के हाथ से माला लेके डाले के पड़ी। काजी इतना हक पकात काहे बनी बिना पिचकारी के मरद बनी का। लागे पीछे कारी इनकर पुचुर पुचुर बा माला डाले से डेरात ई तबा। ए हमार पिचकारी टाटा बिरला लोहा के बा।
देवर से दूर नहीं रह सकत एक भी तनाव के। तू फोटो खींच, हम खिंचवाएम अपना देवर जी के अपना सीना से साथ के। ए तू देवर के संग सटा चाहे ससुर के, हम त ले फोटो। तनिका टाइट रही, लार पुआर हो गल बानी। हमरा के देखी, हमार देवर दिन भर हमरा के टनका के रखेनी, चंचन चिड़ै खानी उड़त फिरेनी। आपका चर्बी बहुत टाइट है तो नरम हो जाएगा, यदि हमारा पड़ा गरम हो जाएगा। डार से तो डाड़ा सड़क जाता आ दे भइल बा रुखी। ए तू तो हमरा से बोल मत गता तो हता बच्ची। हम जितना जोश में प्यार करेनी उतना जोश में मरबो करेनी। चली मारो में। अरे साला बरतिया के नाश्ता लाड़ो ना मिलत, चले दूल्हा जाए लागल मारो में। नाश्ता देखी के काहे तराइल बरो हो ललाइल बरो, नाश्ता कर लो गारस भर लो, अपना बहिनी के कोरा में भर लो हो, नाश्ता कर लो। नाश्ता को कोरा में धरे ला व्यवस्था आप ही लगा दीजिए। हमको कोरा में पकड़िएगा, मछली के पीस लेखा बूटी बूटी काट के बोरे में बांध देंगे। बबुआ लागत तो हम तारा के चिन्हत तानी, ई तहार डबल बियाह होता। डबल ना पंडित जी, अब लगो तो 4 गो हुई। पंडित जी ये दुल्हा पर कौनो शक बका? शक रहल, कंफर्म हो गइल। अलाख निरंजन। भौजी हो हमरा तो लागत है दुल्हावा में कुछ गड़बड़ी बा। लहासो देवी नाम हो हमार, उर्फ कुकुरी। पंडितवा के पनिया के सच्चाई जाने के पड़ी। चले के भौजी। ए जीजा जी, मारो में बैठे से पहले खटिया पर बैठी खड़ा कहला बानी, यहाँ के रस्म बा। गार का सुगरा उतनी, यहाँ के रस्म ह, दूल्हा के गार जरा के मारो में बैठावल जाला। आके बैठ। बताओ तो हई सरवा खटिया तुरल के नीचे आगे जाइले बड़ी साल। गोर छुआ तनी पंडित जी। बिना अंगड़ी वाला गोर छुआ, आशीर्वाद सीधे हाथ में गिर जाए। बिना अंगड़ी वाला गोर खाली हम अपना देवर के छुए नहीं, कोनो और निस्तानी के ना। का है भतार के डराम में काट के भर दे बड़ू का? सुनी ना पंडित जी, बिना औरी वाला गोर अपना बहिनिया के छुआम, हमनी के ना। रुकी आवतानी पड़ी। हंसी हंसी चू मेरे रिमुआ छिनारी, हंसी हंसी चू मेरे रिमुआ छिनारी, खोदा खोदा सड़े करा ढोरी में लकारी, खोदा खोदा सड़े करा ढोरी में लकारी। ई कवन गीत हवा रे? आवा सब तू ससुर मावे, तब तो उन्हीं के बतावतन। दूल्हा के मोछ जैसे रेंगनी के काट रे, दूल्हा के मोछ जैसे रेंगनी के काट रे, ठीक से चूमी है ना तो हॉल जाई हाथ में। मोछ कटवा के ना आइला, ऊपर के मोछ तो उठल बा भाला खानी, का जाने नीचे के छिलाइल बा कि ना। ए हमर जीतो ले काम करते भाई। ना रे, जीजा जी के जूता मत दिए। अरे प्रेम तू? अरे प्रिय तरह से हम कब से सच्चाई बताए के चाहत रही है, लेकिन अभी टाइम नहीं है, पहले भागो जैसे। अरे बाप रे बाप, प्रियवा तो जीजा जी के लेके भाग गेल। ए चुप लोग, अब सच्चाई है के आदमी बताई। पंडित जी गोर छुआ तनी। बिना अंगड़ी वाला गोर छुई, आशीर्वाद सीधे हाथ में गिर जाई। ए
हम कितना बार रउआ के बताई बिना अंगुरी वाला गोर हम खाली अपना देवर जी के छुए नहीं। भाई फोटो के ध्यान से देखी का है मूछ वाला लइका उहे है तारा ओ बुझाइलो हम कबे से जानत तानी। परमवा आवत तानी। ओह दिन का ना हो, आज तो पूरा सबूत के साथ परमवा के छाती पर चढ़ गए। परमुआ के मुंह में करिखा पोत के पूरा गांव में घुमैयन हमार भौजी गधा के पोत पर बैठा के। कारे कुकुरी फिर पूरा गांव के लेके चल देले, अब की बार सबूत ना देखैले आ मुंह छुपैले तो यही गधा पर बैठा के तोरा के करिखा पोत के पूरा गांव में घुमाएम सो। आवतिया भगेरुआ दुलहीन दौरा सारिया वरे बेटा बावे भरुआ तोहार भके कोई लख बिया हरे बेटा बावे भरुआ तोहार। रे कुकरी रे ओ दिन के लात खाइल भुला गइले कि आज मुंह उठा के चल आइल बारे। मुंह उठा के तो आइल बनी लेकिन आज तहनी के मुंह में अपना देवर से मुतवा के जाए। देखा देखा फिर कोनो नया बहाना बना के आइल बिया। आज बहाना ना पूरा सबूत के साथ आइल बनी और आज अगर हम सबूत ना दिखाएं तो हमरा मुंह में करिका पोत के है गधा पर बैठा के हमरा के पूरा गांव घुमाइए सन आ ना तो है परमवा के मुंह छुखाड़ के है लवंडा के घर पर पैना मारत पूरा गांव घुमाए। बेटा बियाह करके जहां तहां माजा मारो त रोज आ गांव के लोग के खियावत नहीं का भोज। जाए दुगो दौरा के व्यवस्था करी दुल्हन उतारे के बा। निकाल रे परमवा बदौरा निकाल पतोहिया के कूचे लगाल एगो लोढ़ा निकाल पतोहिया के कूचे लगाल एगो लोढ़ा निकाल। देख रे परमवा देख आंख गाड़ चियार के देख बेटा पतोह लेके आइल बा दौरा निकाल के फेंक। द्वार पर तिलक आइल ना आना गइल बारात आ लइका कह के आ गइल बिया। नौ के चला कनिया नौ के चला हई परमवा के करे जपर रगोर के चला। काहे छटपटाइल बड़ा रे कुकरी बियाह हमार ना बियाह हमरा दोस्त के भइल बा हम त खाली हेल्प कइले बानी। हमरा से छल मत कर रे दोगला ते लड़की से बियाह कइले बारे हमरा के सामने मारो में से लेके भागल बारे। अरे कुकरी लेके भागल बानी लेकिन अपना खातिर ना एकरा खातिर लेके भागल बानी। देख रे माइका हम बियाह कर लेले बानी। अब हमार मोछ ना छिलाई अब मोछ एकरा देवर के छिलाई आ ये सौतिनिया के गाड़ी पर 4 डंडा मार के आ एकरा के गधा पर बैठा के पूरा गांव घुमावस। मुंह कहां लुकावत रे गधा आइल बा त खाली तोरे जाई। चल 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 कुकरी बैठ पहले बैठ सारा बैठ।